पूजन विधि केर बरसवी सामान्य काल केर 14वां एतवार, जुलाई महीना केर 4 तारीख 2021। सुसमाचार पाठ संत मार्कुस के लिखल अध्याय 6 वचन संख्या 1 से 6 तक। यीशु वहां से विदा होई के अपन चेला मन संगे अपन नगर गेलाइन। जेखन आराम दिन आलक सेखन वो सभा घरे शिक्षा देवे लगलाइन। ढेर से आदमी मन सुनात रहाई और ताजुब होई के कहत रहाई इके ये सब कहाँ से मिलक, ये कौन रकम के बुद्धि है के ये के देवल जा है, ये जे बड़का अचरज काम देखायल वो सब का है के, का ये वह बढ़ई ना लगे मरियम के बेटा याकूब, जोसेफ, जुदास और सिमोन के भाई, का एकर बहिन मन हमारे संगे नहीं रहे। और वो मन यीशु पर विश्वास करे के नहीं पारलाइन। यीशु मन के कहलाइन अपन नगर, अपन जाइत कुटुंब और अपन घर में एक नबी के माइन नहीं होवेल और वो वहाँ कौन अचरज काम करे नहीं पारलाइन। इतने की वो खाली थोड़े से बेमरिया मन ऊपर हाथ रख के वो मन के चंगा कर लाइन। वो मानक अविश्वास ऊपर यीशु के मोरक ताजुब लागलक। यह प्रभु का सुसमाचार है। क्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय है के जेनियर बाइबल के नबीमान और यीशु के अपन है आदमीमान तिरस्कार कर रहा है, वो है नियर आइज हो जे मन एक नबी के काम करें से मन के अपने हैं आदमी मन, अपन हैं आदमी मन तिरस्कार करे पारे। छोटका आकार में कहबो हले आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय है के एक नबी के तिरस्कार, एक नबी के तिरस्कार। क्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ यीशु के अपन है भुइयार गांव नाजरेत में अपन है आदमी मन के द्वारा तिरस्कार करे और दूसरा गांव कफरनहूम में उकर स्वागत होवे के बारे हमरे के बताए। यीशु लेके आई हूँ अपन है परिवार, गांव, समाज और कलीसिया में तीन तो कारण से जे मन एक नबी के काम करें से मन के तिरस्कार होवे पारे। पहला कारण है कि आदमी मन वो मन के व्यक्तिगत जीवन चाहे परिवार के बारे आगे से उल्टा सीधा और नीच सोच मन के मन में रखे से। दूसरा कारण जब वो मन बुराई और खराब चाल के विरोध करें और परिवार, गांव और समाज के सुधराए खोजें तब वो मन के खिसाए और पसंद नहीं करे से। और तीसरा वो मन ऊपर विश्वास नहीं करे और वो मन के ईश्वरीय शक्ति के अस्वीकार करे से। नबी मन के है बाइबल में नबी मान ईश्वर के चुनाल आदमी मन रहाएं जे मन उकर वचन और संदेश के आदमी मन के सुनात रहाएं। नबी मन के मुख्य तौर से दुई तो काम रहे, पहला ईश्वर के वचन और इच्छा के आदमी मन के सुनाए और संकट के समय आदमी मन के दिलासा, ढाढ़स, आसरा के वचन सुनाए। दूसरा काम रहे समाज के दुर्नीति और बुराई के विरोध करे। आदमी मन नहीं सुधर पाई होले भविष्य में का नुकसान होई, भयंकर हालत होए पारी सेकर बारे आदमी मन के चेतावनी देवे और आगमवाणी करे वो मन के काम रहे। नबी मन के ये दूसरा काम लगिन वो मन के अपन है आदमी मन तिरस्कार कर लाई, सता लाई, के अंधार कुआं में ढकेल दिलाई और के मायर मोरा लाई। यीशु क्रिस्त नया विधान के महान नबी है काई और उकर हालत हो ये है किस्म के होला उके तो क्रूस पर मायर मोरा लाई। जेनियर पूर्णा विधान के नबी मन के और यीशु क्रिस्त के हो अपन है जाइत कुटुंब और घर के आदमी मन तिरस्कार कर लाए, घर के और गांव के आदमी मन तिरस्कार कर लाए। वो है नियर I हो जे मन नबी के काम करें से मन के अपन आदमी मन है तिरस्कार करें। हमरे सोभे मन अपन स्नान दिन से हैं एक नबी चुनाल जाइला सेकरे लगिन स्नान बेरा चौवा के कपार में चौवा के कपार के आशीष तेल से माखें, कारण कि पुराना विधान में नबी मन के मोड़ ऊपर तेल माइक के उमन के नापी मानत रहाय। एखन हमर लगिन के मन एक नबी के जगह में आहाय। जरूर परिवार में अपन पुरुष चाहे स्त्री और छुआ मन लगिन आयो आबा मन, बेस बेस संग साथी मन, गुरुजन, धर्म प्रचारक मन, पुरोहित मन, धर्म समाजी मन और जे मन गांव समाज और कलीसिया के अगुवाई करें से मन और बाकी सब अगुआ मन एक एक नबी के जगह में आहाय। जब हमरे एक नबी के काम करिल तब हमार संदेश, वचन और काम अनेक बेर आदमी मन के स्वार्थ और गलती के विरुद्ध जाए, जे मन जीवन सुधार नहीं करके जैसन के तैसन चले खोजेन से मन नबी के संदेश के बिल्कुल सुने नहीं खोजेन। ईश्वर हमरे मन के आइज हो अपन बीच के नबी मन के द्वारा अपन टीम घुराई लाने खोजेन, मगर आज के सुसमाचार पाठ में जे लेखे यीशु कहें अपन नगर, अपन जय कुटुंब और अपन घर में एक नबी के माइन नहीं होवेल। अध्याय 6 वचन संख्या 4। काल अगेन माइन नहीं होवेल अपन भुइयार गांव में एक नबी के। आज के सुसमाचार पाठ में कहल अनुसार सबसे पहला कारण है कि आदमी मान के सकुर मनोभाव और मान के भूल विचार। यीशु के जन्म स्थान नाजरेत के आदमी मान उके और ओकर ईश्वरीय संदेश के तिरस्कार कर लगी लगिन कि वो मान ओकर बारे चाहे ओकर परिवार के बारे कोनो बेस विचार अपन मान में नहीं रख रहा है। वो कोनो बाढ़ घराना चाहे नामी परिवार के आदमी नहीं रहे, वो मन देखला कि वो पढ़ल लिखल नहीं रहे और एक साधारण परिवार के आदमी रहे, बढ़ई के काम करत रहे, जे काम वो मन के सोच में एक नीच काम रहे। इकर चलते वो मन सोचला कि ये आदमी का बड़ बात कहे और का बड़ काम करे पारे। उकर परिवार के दशा देख के वो मन उकर ऊपर बिल्कुल विश्वास नहीं कर। वो मन उकर विशेष रकम के बुद्धि और अचरज काम करे के महाशक्ति देख के इसिंगा कर लाए और कहलाए ये ये सब कहाँ से मिला। अध्याय 6 वचन संख्या 2 में लिखा है, अपन निज भुइयार गांव के आदमी मान हैं यीशु के सुने के नहीं खोजलाए, उल्टा बाहरे के आदमी मान जैसन की कफरनहूम गांव के वो के माइन कर लाए, ग्रहण कर लाए, ओकर वचन सुन लाए। वो मन विश्वास नहीं कर लाए कि ईश्वर इस साधारण परिवार के बेटा के द्वारा अपन राइज के ये दुनिया में लाने खोजें। यीशु के तिरस्कार करे से वो मन ईश्वर के राइज के हैं तिरस्कार कर लाए। कितना दुख के बात है के। दूसरा कारण ये है कि नाबी के नहीं माने के। नाबी मान अनेक बेर हमरे के खराब डहर छोड़ के ईश्वर के डहर बटे घुई रवे लगिन शिक्षा देवे। कभी कभी वो मन हमार भूल और खराब चाल मन के सुधरे खोजें और हमरे के चेतावनी देवें, मगर हमरे मन कई नो धाव वो मन के बेसलाह सुझाव परामर्श और उपदेश सुने नहीं खोजिल। वो मन के और वो मन के ईश्वरीय संदेश के हो तिरस्कार करिल। जे मन ईश्वर के काम करें चाहे ओकर संदेश के सुनाएं और ओकर जगह में ठड़ाएं, से मन अनेक बेर अपने हैं जाइत कुटुंब, घर परिवार, संग दोस्ती, गोतिया मन और गवैया मन बड़ से तिरस्कार करल जाए। कईनो बेर कलीसिया और समाज के अगुआ मन के ईसन लगेल कि हमरे कफरनहूम के पाछे बुझाए पड़ती मगर अपन नाजरेत के समझाए नहीं पड़ा। हमरे कफरनहूम के पाछे बुझाए पड़ती मगर अपन नाजरेत के सुधराए नहीं पड़ा। माने दूसरा मन के यानी घर परिवार, जाइत कुटुंब और गांव बाहर के आदमी मन के पाछे समझाए बुझाए पड़ती मगर अपन है घर और गांव के आदमी मन के नहीं पारी, कारण कि वो मन हमार बारे और हमार परिवार के बारे सब कोनो जाने, सब कोनो के जाने। यीशु लेके हैं आदमी मान जे मन नबी लेखे, यीशु लेके हैं जे मन नबी लेखे चालेन से मन के साधारण खानदान और परिवार के देख के वो मन के ईश्वर या संदेश के बिल्कुल ग्रहण करे नहीं खोजें। आदमी मान भले हैं वो मन के तुनो बेस कहो, नाजरेत के आदमी मान लेखे वो मन के बारे हमार मन में आगे से भूल विचार रखिला, हमरे वो मन के काम धंधा, परिवार के परिस्थिति और बीतल जीवन के देखिल और हमार देखे में वो गो उतना अच्छा नहीं दिसेल होले वो मन के ग्रहण नहीं करिल। असल में जे आदमी ईश्वर के संदेश सुनायल ओकर बीतल जीवन और ओकर परिवार के नहीं देख के खाली ओकर संदेश के चाहे जे सच्चाई ओकर में आहे ओके ग्रहण करे होता, मगर हमरे मानवा होए के चलते उल्टा चाल के देखाइला। अनेक बेर अपन घमंड और हिसिंगा बुद्धि के चलते इतना अंधा होविल कि नाबी मान यानी अगुआ मान के बेस बात के अनसुनी करिल। वो मान कोनो सुधार लगिन कहेन खन से मन के खिसाई के वो बात के ग्रहण नहीं करिल। हमरे साहस से सुधरेक नहीं खोजिल और जे लेखे चलिल ओहे लेखे चले में खुश आही। और एक बात, हमरे दुनिया के माया मोह मौज मजलिस और मजा में इतना डूबा लही कि वो मन के छोड़े नहीं खोजिल। नाभी मन के शिक्षा के मान ले कुछ ना कुछ मजा और मौज के छोड़े पड़े मगर छोड़े नहीं खोजिल। इसन चाल के हमरे अपन परिवार, गांव टोली, अड़ोस पड़ोस, समुदाय, काम जगह और पारिश भीतरे अनेक बेर देखिल, अनेक बेर इसन होवेल। जे मन बेस बेस काम करें वो मन के बेस काम के प्रशंसा करे के बदली वो मन के हिसिंगा से नीचे गिराए के आदत अनेक जगह में दिसेल, अनेक आदमी मन के बीच में दिसेल। सेकर चलते हमारे बीच में बहुत बेस बेस आदमी मन ईश्वर के बारे चाहे सच्चाई के बारे काहे परले हो, काहे नी खोजें और काहे हिचकिचाएं। अगर उकर गांव और जाइत के आदमी मन यीशु के हों सिंगा कर लाई और विश्वास नहीं कर लाई होले हमरे के छोड़वाएं की यीशु के गांव के आदमी मन के स्वीकार नहीं कर लाई होले हमरे के छोड़वाएं की हमरे के भी स्वीकार नहीं कर पाए। अगर ईसान करेन कही के का हमरे अगर हमरे ईसान करेन कही के ईश्वर के काम छोड़ देवा होले हमार बुलाहट कहाँ गेलाक। अपन नबी के नियुक्ति हमरे तो पाही तो हमार नियुक्ति से इस्तीफा देवा की हमरे मन स्नान से हैं कोटेक नबी के बुलाहट पाही। से कर चलते हमरे के ईश्वर के बात बेतिए चाहिए। जो भी आदमी मन हमरे के सुने नहीं खोजवाए हमरे अपन जगह में एक नबी के बुलाहट के तीन रकम से पूरा करे पारिल। पहला व्यक्तिगत तौर से, दूसरा मन के समझाए बुझाए बेसलाह देवे और सुधार के डहार में लाने द्वारा, दूसरा कली समाज में कलीसिया में आदमी मन के उत्साहित करे, सच्चा धर्म के डहार में ले जे, भूल भाल पाप दोष बुराई दुर्नीति के सुधरे द्वारा समाज में ईश्वरीय गुण मन के बढ़ावा देवे और हेजाल बेड़ाल आदमी मन के ठीक डहर में लाने द्वारा हमरे एक नबी के काम करे पारब। गोटेक नबी लेखे काम कर ले जो भी आदमी मन हमरे के तिरस्कार करे पारे तो भी हमरे के हताश नहीं होई के हमारी बुलाहट में ईमानदार विश्वस्त रहे चाहिए। हमारे बीच में जे मन नबी के जगह में आए से मन सोचेन की क्यों हमार गोइठ के नी सुनेन और हमरे के माइन नहीं करें। इकर चलते वो मन के खो समझाए बुझाए और डहार बताए नी खोजेन और अपन बेस काम के छोड़े खोजेन। आइज के सुसमाचार हमरे के गोटेक नबी बने लगिन ईश्वर बड़ से देवाल बुलाहट और मिशन काम के करते रहे लगिन न्योता देवेल। आदमी मन सुनो चाहे ना सुनो ईश्वर के देवाल बुलाहट और मिशन काम के करते रहे चाहिए। का हमरे मन ये बुलाहट और मिशन काम के ईमानदारी से पूरा करिल की चाहे इस्तीफा देगी। ईश्वर अनेक बेर नबी मन के मुंह से वकर वचन हमरे के सुनाए। उस नबी मन के एक कोठू बेस बात नहीं सुन के खाली वो मन के कमजोरी और अवगुण के देखे से हमरे ईश्वर के आवाज के अपन दिल के कठोरता के चलते बंद कर देवे। बंद करिल कि नहीं। आखिर में आज के सुसमाचार पाठ अनुसार यीशु के नाजरेत में तिरस्कार करे के और गोटे कारण रहे वो मन के अविश्वास। पाठ बतायल कि वो मनक अविश्वास उपरे यीशु के मोर ताजुब लागला। अध्याय 6 वचन संख्या 6। यह अविश्वास के चलते यीशु नाजरेत में कोनो अचरज काम करे नहीं पर लाई। वह अध्याय 6 वचन संख्या 6 अनुसार विश्वास के बिना अचरज काम होबो नहीं करी चाहे क्यों के देखे खेन क्यों के देखे खे नहीं पारे वो अचरज काम के यीशु के द्वारा आबा ईश्वर वो मन के अपन प्यार और शांति के अनुभव करे लगे न्योता दिलाए नाजरेत के आदमी मन के। मगर वो मन ईश्वर के कृपा में सहयोग नहीं कर लाए ता वो मन अपन लगिन ईश्वर के राज के दूरा बंद कर दिलाए। का हमरे हो नाजरेत के आदमी मन लेखे ईश्वर के कृपा लगिन अपन दिल के दूरा बंद कर के रखिल की अपन दिल के दूरा बंद कर ही की। जवाब देऊ। बिनती। हे प्रभु यीशु, नबी मन के नबी, कृपा देव की हमरे अपन स्नान बेरा पवा नबी के बुलाहट के छोटे छोटे बात से सलाह देवेक से, बुराई में भाग नहीं लेजेक से, बुरा काम बेस ना लगे कहेक से, जे मन उकर में जाइन वो मन के मना करेक से, अगुआ मन और बड़ मन के बेस बात के आदर करेक और मानिक से दिखाई देवा कि हमरे हो एक छोटका नबी है कि अगर अपन है आदमी मन हमरे के नी सुनवाएं, नी मानवाएं, बेआदर करवाएं, चाहे हमार बेस बैठ के हंसी में उड़ाई देवाएं, वो साहेब और इसन काम के नी छोड़े ले हमरे के साहस और बाल देव। आमेन।